खराब होके गिरल। ए राजा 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 करे जा में समझा उठा लो तनी करे बेटा ई खूबे मजा आ गोहिया में कोसी के सोइए मारेला। अरे खेलार भौजी लेकिन ई हवा का गोरतरी रोका जाके पूछे द। भरल दुपहरिया में अपन गुलाब जैसन खिलल जवानी काहे सुखैले बारू हो? तू के हो ई बात पूछे वाला? हम अपन गुलाब जैसन जवानी सुखाई या चाहे लुटाई? अच्छा ई बताव तू हमरा पेट पर चिउटी काहे कटला हो? अरे भौजी कानो छोड़बो तब न बताएम। उ तारा पेटवा पर मच्छर बैठ गरला उहे भगावत रहनी हां। अच्छा अब देखो तो हमरा पेटवा पर से मच्छरवा उड़ के तारा कानवा में ना घुस गए। अब भौजी जब देखा तब लता मारत रहत आज जमा नहीं के बा त दू चार गो आंख न मार दो। भाग छिनेरा जब देखो तब तू खाली ऐसे ही मजाक करत रहेला। पहले हमर गाड़ी देखो का भइल बा, गाड़ी में के स्टार्ट नहीं के होत। भौजी सही त हम मालूम नहीं के कि हम गाड़ी के ना नारी के मिस्त्री हई कहत तहार कुछ ढीला ढाला भइल होको त टाइट कर दी। भाग भड़ुआ बा हम अपन स्कूटी यहाँ से लेके जातनी कोनो बाजार पर मिस्त्री से ठीक करा लेम। अरे भौजी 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 अरे तू तो खिसिया गलू। हमरा कहे के मतलब रहला कि हम तहार गाड़ी ठीक कर देम लेकिन एगो हमर शर्त बा। कैसन शर्त बा? हमारी ये शर्त बा कि करिया करिया गाल पर तहार लाल लाल होठ से चोट चाहिए। का कहला ह? मने हमरा चुमा चाहिए। अच्छा ठीक बा तू हमारे स्कूटी ठीक कर दो हम तरह के चुम्मा दे दे। हाय हाय अब तो हमरा चुम्मा मिली। हटा हटा हल्ला पल्ला पल्ला पौ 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 हल्ला पल्ला पल्ला पौ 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 हाइला भौजी तार गाड़ी स्टार्ट हो गइल अब ले जा रौदत रहो। देखा भौजी तार स्कूटी बन गइल चलो अब हमरा के चुमा दो। चुम्मा चाही? हाँ तो रुका स्कूटिया पर बैठ जाए दो तभी न तरह के चुम्मा देम। चलो अब हमरा के जल्दी चुमा दो क्योंकि अभी हम मालो से भेंट कर जाए के बा। दाहे नहीं अपन गाल हम तरह के चुम्मा दे के जाई। हमरा गाल बना चाहिए हमरा होठ पर चाहिए। अच्छा तारा ओठ पर चुम्मा चाही? हाँ तो तनी अपन आँखवा बंद करबा। ए हम आँखों बंद ना करेम कहीं तू भाग जीबू तो। बाक देवर बबुआ तारा हमरा पर भरोसा नहीं खे आँखवा बंद करो ना हमरा इंग चुम्मा देवे में लाज लागेला। अच्छा तारा लाज लागेला लाख बंद कर ले तनी। दो गलऊ के चुम्मा चाही भगवा के नहीं यहाँ से मुँह हिले नहीं के करियठ मरियठ चुम्मा ली हैं। ठीक बा जा भौजी लेकिन एक और बदला तो हम लेके रहेम आ ना लेम तो हम खजुरवा के बेटा ना। गाड़ी के तेल मोबिल हवा पानी पेट्रोल सब चेक कर ले कहे कि हर हाल में आज माल के नंबर लेके रहे के बा। माल भौजी कुंवारे खाली लोई की माल थोड़ी कहाला। यह सर पिछले बार के भुला गेले कि केंगो भौजी तोरा के कलुआ कह के अपने सैंडल से मरले रहली कि वेल्डिंग फेंक देले रहली। तो ओ घड़ी नु करिया रही आज हम पाउडर क्रीम लगा के गोर होके आइल बनी। अच्छा गोर बारन तोरा के तो देख के कौओ शर्मा जाई। अब देखई के बता हमरा के देख कितना गोर है हैंडसम बनी। हाँ गोर बानी आदमी के गु खाने मुंह बा सर अपने आप के अंग्रेज के औलाद समझ ले बारे। हाँ सर हम गु खानी हो कि चाहे गोबर खानी लेकिन एगो बात अपने दिमाग में बैठा ले भौजी हमरा का नंबर दी हन तो हमहू देखा तनी कि कलुआ के हाथ के हलुआ खातरी कि तोरा हाथ के मार बात। हाँ तो एगो बात कान खोल के सुन ले जब घर में साग सब्जी ना रहेला तो मारे भात से काम चलेला।
कुछ भी होके भौजी हमरा के नंबर दिहो। नंबर हमारा के दिहन। देखो तनी के कैसे नंबर ले लेते। ए चो भौजी आओ तनी। रे दो गालवा रे मुझौसा तनी दुनु कौन हो सर कि हमारा स्कूटी रोकला हस। देख तोरा के गड़िया तरी। हम तहर मजनू आशिक आवारा तहरा के देखले बिना हमर दिल ना रहल बेचारा। मारम झापड़ से कि फिर दे बझारा। अरे एकरा के छोड़ो भौजी, हमारा पर ध्यान दो। आई बताव कि हम तारा कैसा लागत तनी। तनी हेनी आवा बतावो तनी। बताओ। गदहा के थुथुन जैसन लागत र। ए हटो ने। अच्छा ये बताओ भौजी, हई लिपस्टिक काजल क्रीम लगा के कहाँ जाता रू? रे दो गालवा हम कहीं जाता नहीं तोरा उससे मतलब। अरे ऐसे काहे कहत रू भौजी? मान लो अगर भरल दोपहरिया में कहीं जाता रू आ तारा के कोनो रोक के रोक एकरा आगे हम। हाँ तो क्या कहत लो भौजी? कोनो रोक के हाँ भरल दोपहरिया में रोक के आ कोनो तहार गाल छू देवे। रे दो गालवा ते हमर गाल कैसे धैली हइस रे? अबाक भौजी तू साफ बुरबा के रह गलू। हम बताओ तनी। हे मछुआ लखा ले। बस भौजी जब देखा तब हाथ लात चलावत रहता रू। पछिला जन्म में घोड़ी रहलू का? बस भौजी बहुत हो गई। अब हमरा दिल में जौन बात बा उ साफ साफ सुन लो। हम तोहरा के चाहे नहीं जानों से ज्यादा, और तोहरा के चाहे नहीं अपना जानों से ज्यादा। चुप काहे बारे, आगे बोल। बक सरे हम घरे से शायरी याद को क्या रही है कि भौजी के सुनाएं तो भौजी खुश हो जाइयो। इनकरा के देखे तो शायरी भुला गई नहीं। अबे सर अब देखो भौजी, हम घुमा फिरा के बात ना करें। नंबर देबू कि ना देबू साफ साफ बता दो। अच्छा नंबर चाही, बाकी हमरा लगे तो कलमे नहीं खे। अरे भौजी एको चिंता तू काहे कइले बड़ू? हमरा लगे बा कलम, हम तो 24 घंटा लेके घूमिला। जा हम तो इहो बात भुला गईनी, हमरा लगे कागजो नहीं खे। आ तो तू ओकर टेंशन का ले ले बारू। हई लो आ नाम के साथे साथे अपन नंबरो लिख दो। ठीक अरे बाप रे बाप, दादा रे दादा, हमरा दिल में तब कलम घोप के बिल को देलक रे बाप। नंबर चाही का रे दो गलवा? तोरो नंबर चाही? ना हमार पेनवा दे तो 5 रुपए किन ले बानी। पेन दे दो। नंबर चाही। नंबर चाही। साला बियाह कइला में दुखे बा। हम सोचनी कि बियाह कर लो सुख होई, आ यहाँ तो सारा काम अपने करे के पड़ता। खाना बनावो, कपड़ा धोवो, पोछा लगावो, झाड़ू लगावो। का हो मलकिनी, कहाँ गइलू हो? बड़ी देर के बाद आवत तारू। ए सुन ना दो गलवा, ज्यादा हमरा से मत बोल ना तो मार के तोर चौर फाड़ देम। ऐसा हमार दिमाग खराब बटे। घर के सारा काम करी हम, आ तहार सुखले दिमाग खराब बा। चुप मुझौसा, कपड़ा धो तरिस तो चुपचाप कपड़ा धो, ना तो जहां हमार दिमाग खराब भइल नु तो तोरा के धो देम। सारा मुड़ी पर कुत्ता मुतले होला के भागा के तोरा से बियाह कनी। ए सनी मन तो लुधियाना धागा फैक्ट्री में धागा काटत रही, आ रात में मुर्गा भात चापत रही। दो गलवा तोरा के हम कब्बे से देखो तनी ते बहुत भुनभुना तरिस। के देखो अरे बाप रे बाप, देखो तो भतार के लतार कैसे मारतिया। लात खा के काम करबे तो मारम ना रे दो गलवा। अच्छा सांच कला 5 लगाता, बताओ सबरे से कहां गिरले ह? तोरा दादा के करेज पर मुझौसा। भाग तेरी बहन के, आज से हम घर के काम ना करें, ना कपड़ा धोए, ना खाना बनाए। चल नहीं हम घर के कोनो काम ना करब,
याद करो जहिया हमरा के भगा के लिए आई रहल त का कहले रहल? का कहले रही? का कहले रहल? कहले रहल कि घर में तारा के रानी बना के रखेम आ एको को काम ना कराएम। तो हम तारा की थोड़े कह रही कि तू रानी बन के रहबू, हम नौकर बन के रहे। अब तू नौकर बना चाहे चोकर, अगर हमर कपड़ा सांझ ले धो सुखा के ना मिलल तब तू बुझ जइह कि हम तहार का हाल करेम। आ हम चलनी सूते। अरे काल बा भैया लव मैरिज बियाह करके मजा आवत तनु। हाँ हमत मजा आते बा। केहू ला मैरिज कर ले तोर मजा बुझाए लगी। ए हमरा बियाह कइला के का जरूरत बा? हमरा के मजा देवेला भौजी बारी ना। का कहले रे सरवा? ए हमरा कहे के मतलब कि भौजी कहां बारी? उनका से एगो काम बा। कौन काम रे? बताओ हमरा से। उ भौजी से एगो चुमा ले के बा। करे सरवा तेरा मेरे को चुमा लेबे? ओए तेरा मेरे को चुमा लेबे रे? अच्छा मार काम ला करो। कोने एगो चुमा मांगतानी, उनका को काम कइल बानी तब नु मांगतानी। अरे सरवा तैसन कौन काम कइले बारे कि चुमा मांगत रे? ए हम भौजी के गाड़ी नु बनइले बानी। आ ना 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 हम उनका स्कूटी बनइले बानी, ओकर बदले हम चुमा लेतानी। अच्छा अते भौजी के गाड़ी बनइले बारे आ तोरा चुमा चाहिए। आ जते है ने आ ना के मरबे एक सर माली हंसा दर पितना के बेटा कहना के मलियोस ते रास्ता में भेटा दो ते टंगरी ना छटका देनी तो हम उधाकर बिलार के बेटा ना। उनका सराउ इस तरह घर में नारी ना बीमारी आ गइल भी आई। तो भैया बड़न का भैया तो नहीं खन लेकिन भौजी बारी आ बड़ा सुंदर लागो तारी। मन तो करो तो कि बंद करके केवारी हिल रही बंगाल वाला खा रही। हमरा तो लगता कि धोल में तोरा लव के बीमारी। जल्दी से घरवा में चल, अने तो भैया आज ही तो मारत मारत गार दिए फाड़ी। हां ठीक हो तारी चल चल। आ देवर के प्यार स्वीकार करो हंस के। आ देवर के प्यार स्वीकार करो हंस के। आ कोरी हाथ जोड़ी दुनो मुरी के नमस्ते। आ भौजी प्रणाम। प्रणाम। करे तो गलवा भरुआ मोगवा छिनरा सन तनी के अभी नु रास्ता में हम प्यार के भूत उतार के आई रहनी। हां तनी फिर हमरा घरे तक ले आ गइला सा। आ देखा भौजी तुम मारो चाहे गरियावो लेकिन एक बार अपना चुम्मा के स्वाद चिखावो। तो तनी हेने लगवा आव। मिलल चुमा के स्वाद। ए हट सर एकरा के छोड़ो भौजी, ई तो जड़िए के लतखोर बाटे। हमरा तो हर नंबर चाहिए। अच्छा नंबर चाही तो हमरो कुछ शर्त बा। भौजी हमरा तहर सब शर्त मंजूर बा, बोला तारे का चाहिए? कहो तो अपन सारा जाता जमीन तारा नामे लिख दी। हाँ हाँ जर जमीन लिखी हम जेमे से 10 दूर जमीन है बाटे आ बाबू बारे 6 भाई आ ते बरिस 4 भाई तो समझ जा भौजी कि तारा हिस्सा में कोई धुर आई। चुप सर, सब बात बताओ जरूरी है लिखो कि ना भौजी? चुप दोगला, ते हमरा से का प्यार करे बेरे? ते तो अभी हमरा के धोखा दे देली। बस भौजी बस, अभी ठीक से प्यारो ना भइल तले लगलू हमरा पर शक करे। बस भौजी बस बहुत हो गइल। साफ साफ बताओ चुमा देबू कि ना कि यही जम अपन नस काट के ही हंस के मर जाई। अरे ना ना तू अपन नस मत काटो, हम तहरा के चुम्मा आ तहरा के नंबर देम, बाकी हमारे को काम करबा लोगिन तो। हाँ तो बोला ना भौजी कौन काम करे के बा? छत पर से कूद जाई कि तारा दिल के दरियाओं में डूब के मर जाई। अरे डूबे ओबे के नहीं खे, बस तनी लोगिन के नाच के दिखावे के बा। बस इतने से बा। अब देखा ना हमनी कि केंगा नाचा तनी सन। ए नाच रे। मैं तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा। ए रोका लोगिन, एंग
नइखे नाचे के। तो अब के नाचे के बा? हेंगा ए कि जुगु जुगु जिया सुलाला नावा भावा नावा में आग लग। कौन हमरा लइका भइल बा कि सोहर गावत तारो लोगिन? तनी कुछ चटक मटक गावा लोगिन कि सुनते हमरा देह में 11,000 वोल्ट के करंट लग जाओ। पानी बिना सुखतावे हमरो अब हौदी रे भौजी कि भौजी रे पियावा रोएला हमार सऊदी जी। हाँ तोरी बोल भौजी के घर में नाच पति ई बात तो हमरा भैया से बतावे के पड़ी। जी रे भौजी। भैया ए भैया का रे काहे पता रे? भैया तू ने दे देरी करता रहो अब भौजी कोने दुगला मिल के जवानी करता रहो ये कहता रे? हम साथ को आता नहीं भौजी के संग दुगला मान ठुमका लगावता रहो सन। चल देखी चल तो। हां चलो चल तो। ए भैया वो देखे केंगा भौजी घर में ठुमका लगावता रही। का रे घर में क्या टोकी होता? भैया इसीला के लीला चलता। चुप साला। का हो तू क्या चुप बारू? हम तारा से पूछा तनी। ए त इतना चिल्लात का बड़ो? ई लोग सोहर गावे आला ह लोग, आ सोहर गावे आइल बा लोग। सोहर होए लागल अभी घर में लइका भइबे ना कोई तले सोहर गवाए लागल। अमर मुदई के जूतो चिराइल बाड़ा तारा खुद पर शौक बा का कि तारा लइका ना होई? आज ना तो कल होइबे न करी। हां तोरी बहन के भैया हो घर में दुल्हन हलही ना दुगारा बाराती। ए त सोहर ना गावई त भोजपुरी त गीत गवाई नु। बिछाओ खटिया आज ओई पर होई बिछाओ खटिया। भैया हो ई साड़ी में नारी ना नारा बा वाह पानी के छारा बा आ दोनों के खाना खाना बा। का रे ये नाच पार्टी हो ये घर में नाच होता? रुक पानी का पता तोरा भी तो नहीं का।